मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। पाकिस्तान के अंदर इस्लामी कानून जो लॉन्च थे न, अगर एकड़ो डो भी को बीज वने न तो वह सज़ा तव्हां असां मौलवी खे ॾियो। पहिरियों कयो तो सही न कुरान वारो कानून, पहिरियों लॉन्च तो कयो न। बाक़ी ईअं साईं हे माशर के अंदर हे बीमारी आहे, हे साईं मर्ज़ आहे। मां ॻाल्हि यादि रखे छॾियो त इहे मर्ज़ जेके उथिया आहिनि न, इहे अञा ज़्यादा उथंदा। जॾहिं मुस्लमान क़ुरान खे छॾींदो न, मुस्लमान ज़लील थींदो, नाकाम थींदो। कहिड़नि मसइलनि ते असां ॻाल्हायूं भला, कहिड़े हिकिड़े टॉपिक ते ॻाल्हायूं? कहिड़ो जेको क़ौम जे अंदरि कहिड़ा मर्ज़ न आहिनि? व्याज जो केॾो वॾो मर्ज़ आहे, हाँ सूद जो केॾो वॾो मर्ज़ आहे असांजे ई मुआशरे जे अंदरि, असांजे ई मुल्क जे अंदरि। ऐं असां ख़्वाब ॾिठाईंदा असां जेको तरक़ी कंदासीं, असां ख़्वाब ॾिठंदा असां बुलंदी ते पहुचंदासीं इन सूद जे ज़रिए सां। क़ुरान हकीम अल्लाह ताला साफ़ फरमाए त जेको सूद आहे न उनखे मां खुटाईंदो आहियां, हा सदके खे जेको मां वधाईंदो आहियां। ऐं असांजा जेके काफ़ी जेको आहे पढ़ियल लिखियल माण्हू उहे चवंदा साईं व्याज खां बग़ैर त कम ई न थींदो आहे, व्याज खां बग़ैर त कारोबार ई न थींदो। पोइ हाणे असां इन जी ॻाल्हि खे वठूं या अलाह जे क़ुरान खे वठूं? अलाह जो क़ुरान ते फरमाए थो त हे व्याज जेको आहे हिनखे असां खुटाईंदासीं, असांजो पूरो पाकिस्तान सोन जो ठही वञे, हर हिकु ग़रीब जो घर सोने जो ठही वञे। पर जेसि ताईं पाकिस्तान मां व्याज ख़तमु न थींदो न, असां ओतिरो ज़लील थी न ईंदासीं। हा छॾे करे क़ुरान असांखे ॿुधायो, असांजे असेंबलियुनि जे अंदरि बिल पास थींदा आहिनि सूद जे बारे में ऐं सूद जी ताईद में। ऐं कोई पुछा करे त हे मुल्क कंहिंजो आहे, असेंबली में केरु अक्सर वेठा आहिनि? चवंदा मुस्लमान। ऐं हिन खां पुछा कयो नंढे मुस्लमानो, क़ुरान में अल्लाह ताला छा थो फरमाए सूद जे बारे में? इन खां बाद में पोइ सभिनी गर्दन हेठां। सूद जो 73 नुक़सान आहिनि, व्याज जा 73 नुक़सान आहिनि हदीस जे अंदरि। उन मां जेको घटि में घटि आहे न, जंहिंखे हदीस फोकस कयो आहे उहो कहिड़ो आहे? पंहिंजी माउ सां ज़िना करणु। हा पंहिंजी माउ सां ज़िना करणु। जंहिं मुल्क जे अंदरि पंहिंजी माउ सां ज़िना कई वञे, इहो मुल्क तरक़ी कंदो? यार हदीस आहे न, मां भला को पंहिंजी तरफ़ां ॿुधायां थो या? हे हदीस जे अल्फाज़ आहिनि। सूद जा 73 नुक़सान। हिकिड़ो जेको नुक़सान आहे न, हिकिड़ो जेको अज़ाब आहे न, हिकिड़ो जेको जुर्म आहे न, घटि में घटि उहो पंहिंजी माउ सां ज़िना जो आहे। कोई कंहिं मुल्क जे अंदरि कोई बंदो पंहिंजी माउ सां ज़िना कंदो हुजे, भेण सां ज़िना कंदो हुजे, पाण खे मुस्लमान सॾाए, ऐं इन खां बाद में ॾिसे त वरी असांजो पाकिस्तान तरक़ी कंदो? न कंदो, खसारे में वेंदासीं। भले तव्हांजा जेको न घर सोने ठहियल थी वञनि, तव्हांजा रस्ता चांदी जा ठही वञनि, तव्हांखे कंहिं क़िस्म जो कोई टेंशन न हुजे, ख़ुदा तबी तव्हांखे ज़लील कंदो। हा हे अल्लाह जो वाइदो आहे। जंहिं बि क़ौम अल्लाह खे छॾियो आहे, अल्लाह जो क़ुरान खे छॾियो आहे, नबी जे तरीक़े खे छॾियो आहे, अल्लाह ताला हर क़ौम हर वक़्त जे अंदरि अल्लाह ताला उनखे ज़लील कयो आहे। जेकॾहिं अगरि मां ग़रीब माण्हू अगरि कानून जी ॻाल्हि कंदुमि न, हिकिड़े ॾींहं में मूंखे टंगे वेंदा। हिकिड़े ॾींहं में ग़रीब आहिनि न, मुंहिंजे मथां जाबिर आहिनि न, कानून जी ॻाल्हि कंदुमि त हे शइ पाकिस्तान जे अंदरि नॉट अलाउड आहे, हिनखे अलाउड आहे ई न, हे हराम आहे। शराब असांजे शदाकोट में नाचे, हे नाजाइज़ अमल आहे, हराम अमल आहे। चङा भला जेके मुस्लमान आहिनि न, उहे चवंदा मौलवी चुप कर न त उॾी वेंदे। हा मां को भला को गुनाह जी ॻाल्हि थोरी कयमि, भला मां गुनाह जी ॻाल्हि थोरी कयमि? त मां त गुनाह खे रोकण जे बारे में ॻाल्हि थो कयां। चवंदुमि असांजे शहर में शराब न हले। चङा भला असांजा किंग जेके माण्हू जेके ताक़त वारा ऐं फुल पावर वारा चवंदा चुप कर उॾी वेंदे, न त नालो ई तुंहिंजो शहर में न रहंदो। हे अहिड़ा माण्हू। हा जेकॾहिं अगरि कोई असांजो ग़रीब माण्हू, हे कानून ॾिसो हाणे हिते हाणे कानून ॾिसिजो, जेकॾहिं असांजो को ग़रीब माण्हू मस्तु माला में कंहिं सरकारी अॾे ते वेही करे को ॿटालू खपाईंदो न, चङा भला असांजा ऑफिसर, चङा भला मोतबर माण्हू ईंदा, अड़े गैर सरकारी कम ते बीठो आहे, अड़े बेशर्मो तव्हांखे शर्म नथो अचे? हिते तव्हांखे कानून थो यादि अचे, हुते अल्लाह जा कानून था टुटनि, हुते अल्लाह जो क़ुरान थो जेको पोइ थी वञे, तव्हांजी ॻाल्हि पोइ थी वञे।
तव्हांजी ॻाल्हि अॻिते थी थिए, अलाह जो कानून जेको अलाह जो क़ुरान पहुची थो वञे। हिते तव्हांखे शर्म न आहे, बाक़ी तव्हांखे कानून इन टाइम थो यादि अचे जंहिं टाइम को ग़रीब माण्हू पंहिंजो हिलल वारो रोज़े करे हिते असांखे कानून ॿुधाईंदा चङा भला। इहे जीअं जो मुस्लमान मरंदा न, इन्हनि जी जेकी ज़िल्लत ऐं रुसवाई जेकी क़बर में थींदी न, इहो पंहिंजो अशर क़बर में ॾिसंदा। जेके अमीर जे लाइ कंहिं क़िस्म जो कोई कानून न आहे, ग़रीब जे लाइ हज़ारे कानून आहिनि। ऐं सेम टू सेम उहो ई तरीक़ो आहे, उहो ई कल्चर आहे जेको 1400 साल पहिरियां यहूदी जेको ख़ुदि लॉन्च कंदा हुया, यहूदियुनि जा आलिम ख़ुदि लॉन्च कंदा हुया। अमीर जे लाइ फैलाइणो कानून, ग़रीब जे लाइ फैलाइणो कानून। ऐं ईअं ई आहे साईं। ऐं असांजे पाकिस्तान ख़ासि करे सिंध जे अंदरि वरी अमुन बि कहिड़े क़िस्म जो आहे, अमुन बि कहिड़े क़िस्म जो आहे। सिंध खां भलो जेको आहे न, पावरफुल ताक़त वारो कानून अमेरिका जो आहे। अमेरिका ईसाइन यहूदीन, हा ईसाइन यहूदीन, सिंध खां भलो उन्हनि जो निज़ाम आहे। हा मरंदा उन्हनि जे लाइ जनम आहे, उन्हनि जे लाइ उहो अज़ाब आहे। बाक़ी हिन टाइम तव्हांजे सिंध खां कानून अमेरिका वारनि जो, फ्रांस वारनि जो, यहूदियुनि जो, पंहिंजे मुल्की एतबार सां, महलनि जे एतबार सां उन्हनि जो जेको तव्हां सिंध खां मज़बूत कानून आहे। उन यहूदियुनि जा ॿार ईअं ज़लील न आहिनि थींदा जीअं तव्हां सिंधियुनि जा ॿार ज़लील थींदा आहिनि। अमेरिका जे अंदरि कुतो मरे, बंदो जेल जे अंदरि हलियो वेंदो, साल 1.5 साल सज़ाई। कुते खे जेकॾहिं टकर लॻो मरी वियो ऐं माज़रत कंदो, मालिक चए थो ठीकु आहे, न त अंदरि जेल में 8 महीना 10 महीना कुते मरण जो। ऐं जेकॾहिं कुते खे ख़तरनाक क़िस्म जो हासकारी मारियो अथव, इन बंदे खे बि ख़तरनाक सज़ा ॾींदा, ठाऊ को कुटको ॾींदा, वॾा मोचड़ा आणंदा। हे अमेरिका सिंध जे अंदरि मौलवियुनि खे क़तल कयो, ॿारनि खे मारियो, औरतुनि खे क़तल कयो, नौजवाननि खे क़तल कयो, ईअं सम्झो कुतो मरी वियो। हा हा कुतो मरी वियो। हे अल्फाज़ जेको न, हे मां इन जे करे तवाई वारा ॻाल्हायां थो ऐं ठोस ॻाल्हायां थो त कानून कंहिं क़िस्म जो न आहे। इंसान खे एतिरी बि वैल्यू न आहे। ॼण इंसान को हिते मोह ई न आहे, ॼण इंसान जेको क़तल थियो ई न आहे। ईअं सम्झो को कुतो ॿिलो मरी वियो आहे। जीअं को मुस्लिम महिल में कुते खे टकर लॻो त कुते खे खणी करे तव्हां साइड ते रखंदव। सिंध जे अंदरि जेकॾहिं कोई मोज़ माण्हू मरियो, को चङो भलो मरियो, कानून कंहिं क़िस्म जो न आहे। ईअं सम्झो माज़रत सां अल्फाज़ मां सख़्तु ॻाल्हायां थो, ईअं सम्झो कुतो को ॿिलो मरियो, बसि कुतो ऐं ॿिलो मिलियो। दावा इस्लामी कंट्री। हा हिते जेको आहे न, ला इलाहा इल्लल्लाह जी बुनियाद ते कमु हलंदा आहिनि, कुझु बि नथो हले। ऐं ॻाल्हि मां क्लियर करणु चाहियां थो, कुझु बि नथो हले। उन्हनि वटि अंग्रेज़नि वटि जेको कानून आहे, ज़ालिम आहिनि, यहूदी ज़ालिम आहिनि, पर उहो ज़ुल्म जेको कंदा आहिनि न, उहो हितां मुस्लमाननि जे मथां कंदा। यहूदियुनि जी खोपड़ी ख़राबु न थी आहे, पंहिंजे यहूदियुनि खे मारनि। उन्हनि में बि नॉर्मल दुश्मनियूं थी सघनि थियूं, थोरो घणो क़तल हुन खां बि थींदा, पर जीअं जेको हिते लॻो पियो आहे न सिस्टम, जीअं हिते असरु लॻो पियो आहे न, इहो हुते न आहे। ऐं हाणे कल्ह को यार हिकिड़ो वीडियो थी आहे त